Hello everybody, dead बुड्डी, नमस्कार। कैसन है रौर मन केर समाचार? आशा करत हूँ कि रौर मन गुंगितियन खाए के सोबे भाले भले आहा। तो स्वागत करत हूँ रौर मन के Benjamin Bhengra official YouTube channel में। मैं आज तुनी के ऐसा खबर के तरफ लेके जाबो जेन की मोर खातिर तो बहुत इम्पोर्टेंट आहे, लेकिन तुनी खातिर इम्पोर्टेंट आहे कि नाखे मोके कोनो पता नखे। फिर भी तुनी के ई खबरटा जबरदस्ती कान भर्ती होलो सुने के होई, काहे के जिंदगी में हंसी मजाक भी बहुत जरूरी है। तो वीडियोटा मनोरंजन के लगिन बनल जाहे, क्यों भी कलजागुड़ी में सीरियसली हिया हुआ नहीं लेबा, बाकी जगह में कोनो दिगे लगे काहे होले तो ले लेबा। तो सुसु करत हूँ और शुरू करत हूँ आज केर सादरी फानी समाचार। मैं आज के पहला समाचार के तरफ कादों में घोलट घोलट के आगे बढ़ा थी, यानी कि हमनी के राष्ट्र संवाददाता जबड़ल मुहा टकला माथा खबर दे है कि जुआकली एक जन माइकी के आधार कार्ड में फोटो छागरी रकम दिखाए के कारण से माइकी टा माथा पगला हो जाए है, लेकिन थोड़ा देर बाद पता चलक जे असल में वो माइकी टा गलती से छागरी गुला के आधार कार्ड सेंटर में चल जा रहे बोल के सूचना मिलते है। जुआकली कर बासी तसी झेमला न्यूज में ब्रेकिंग न्यूज ईटा भी आए रहे कि जुआकली फुजरे 2:30 बजे आसपास गोटा गांव में डूबा पानी बान पानी होत रहे। उसी दौरान दुईटा माइकी मोटा कटहल पोका सब दलंग ऊपरे से ई पार से ऊपर, ऊपर से ई पार जाए समय में अचानक दलंग के पांजरा हड्डी भांग जाए के कारण से दोनों माइकी मोटा कटहल पोका सब पानी में डूब के आसमान में टपक जाहन बोल के आजी पानी ढोर साहब के द्वारा सूचना मिलती है। अजी दोपहर से तेज हवा चले के चलते मनुष्य गुला के पेट में गड़बड़ होए के संभावना है, लेकिन इसी बीच में चोंगरा के नती घोंगरा ढोंगरा लेके लेटरिंग भागे के भी संभावना है। 20 गुंगी लगातार 15 दिन से भात या नहीं खावे के वजह से राज्य सरकार झमकी कानकाटो भी चिंता में है। बतल जाते है जे कि राज्य सरकार झमकी कानकाटो अजी 20 गुंगी के बचाए खातिर फैसला करे जे कैसे भी कर के अजी 20 गुंगी के ठूस ठूस के खाना खुअल जाऊक और 3 केजी केचुआ के व्यवस्था भी करल जाऊक। चेरदोआ कर एक तरफा प्यार में पागला होए के अजी कालिया डोन बोगा साड़ी पींद के दारा भूत कर नाना के लेके भागे कर फिराक में रहे, लेकिन टाइम मोते ट्रेन नहीं आवे के कारण से कालिया डोन और दारा भूत डोजर गाड़ी कर माथा में बैठ के कहाँ नो कहाँ भागते भागलेन जे मैं भी कोनो बोले लगिन नहीं पड़त हूँ। खबर के मुताबिक पता चले कि गाड़ी चका कर ढुकुर चका गांव में एक जन मोटा 10 गुला के सामने अपन मायके के भी फूफू बोलने वाला चाठा मुहा बोले है कि जे सब मनुष्य गुला बिमल के पी खाए के पुचुक पचाक थुकबेन उसब के भी गरम गरम कान के नीचे बाजाक लगी, नहीं तो चाना खाए के नाक गुड़ी में गरम गरम पादेक लगी। कैमरामैन सुखी कर भाईसुर दुखी के साथ आदिवासी सादरी funny news reporting by Benjamin Bhengra. मैं आज कर सादरी फानी समाचार इतना ही बोक के सत्यानाश करात हूँ। आज कर फानी समाचार सुन के अच्छा लगलक होले वीडियो के कुहुड़ कुटा लाइक कमेंट करा और तुनी कर WhatsApp Instagram Facebook Instagram पानीग्राम kilogram में अगर आहे होले तो उटा गुला में भी वीडियो टके शेयर जरूर कर देबा। और अगर मोर यूट्यूब चैनल के एखन तक सब्सक्राइब नहीं करा होले तुनी कर होने वाला गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मान कर कसम खाए के चैनल टके सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी टके बे उड़ उड़ के लथिया के बजा देबा, ताकि आने वाला नतून नतून वीडियो के नोटिफिकेशन मान पते रहबा। एखन है जरूरी बात, मतलबी मनुष्य मान के साथ ऐसा टैलेंट थकेल की दिल में जहर और जुबान में मिठास थकेल। ऐसा मतलबी मनुष्य मन के साथ किसी प्रकार के रिश्ता रखे से नहीं रखे टाई निजोर खातिर भाल। तो मिलबोय और दूसरा वीडियो में, तब तक रौरमन जहाँ कहीं भी आहा हमेशा खुश रहबा, हंसते रहबा और दुख तकलीफ में एक दूसरे के मदद करबा। और हाँ, पैसा के लालच में काको भी चूना नहीं लगाबा। तो सब मन के जोहार, धन्यवाद।